सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चौथा चरण के मतदान शांतिपूर्ण संपन्न हो गेल। मतदान के औसत न बढ़ल जेतना सभे कोय उम्मीद हल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज बनारस में करतन रोड शो। आज प्रधानमंत्री मोदी भरतन अपन नामांकन के पर्चा। ई अवसर पर देश के 12 मुख्यमंत्री रहतन उपस्थित। लालू यादव अपन बेटी मीसा भारती के नामांकन के दौरान कहलका कि मोदी के विदाई कर देवल हे इबेर पक्का। दिल्ली के सिंहासन पर कोई राम भक्त बैठतन, ई बात कहलन उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी। सीबीएसई के 10वीं और 12वीं के रिजल्ट निकलल। हैदराबाद से भाजपा उम्मीदवार माधवी लता मुस्लिम महिला मतदाता सभे के चेहरा देखावेला कहलन। उनका पर कैल गेल है मुकदमा। बिहार में दाखिल खारिज के बिना भी जमीन के रजिस्ट्री करावल जा सका है। मुंबई में एगो बड़गर होल्डिंग गिरे से 9 आदमी के मौत हो गए। वहां आंधी के साथे पानी भी बरसल। न रहलन बिहार के पूर्व डिप्टी सीएम सुशील मोदी, उनकर 72 बच्छर के उम्र में हो गए निधन। प्रधानमंत्री और मुख्यमंत्री उनकर निधन पर जतौलन है दुख। 5 दशक तक वो कैलन राजनीतिक संघर्ष। रूस के रक्षा मंत्री आंद्रेई बेलोसोव बनावल गेलन। इंडोनेशिया में बाढ़ से भारी तबाही होल, 43 आदमी के है मौत के खबर। साथे साथे इंडोनेशिया के इब्बू ज्वालामुखी फिर से सक्रिय हो गए। उत्तर कोरियाई तानाशाह किम जोंग लाल लिपस्टिक लगाए पर लगा देल रोक। ईरान के चाबहार बंदरगाह के प्रबंधन 10 बच्छर तक भारत करा। ब्राजील में बाढ़ से भारी तबाही, सैकड़ों आदमी के जान चल गए। आज शहीद बैकुंठ शुक्ल के शहादत दिवस है। आज के दिन उनकरा 1934 में गया जेहल में दिल गेल हल फांसी। आज गया हवाई अड्डा से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हेलीकॉप्टर से बगोदर लेल उड़ान भरतन। खिजरसराय अंचल कार्यालय के छत के प्लास्टर गिरल, बाल बाल बचलन कर्मी। गांधीधाम एक्सप्रेस से टूटल 14 गो खंभा के ट्रैक्शन तार, रेल सेवा होयल बाधित। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में आज दिल्ली और लखनऊ के बीच होए भिड़ंत। दोनों अपन अपन साख बचावेला उतरतन। सात्विक और चिराग के जोड़ी के नजर थाईलैंड ओपन खिताब पर है। नीदरलैंड के टीम में 3 गो भारतीय हथ शामिल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ई बार मानसून समय से पहले दे सका है दस्तक। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।